के बात? मेरे तै इतना बड्डा धोखा दिया, जब तन्नै शर्म ना आई, अर आज मुंह लुको के बैठ्या है। तन्नै मेरा बेरा है ना, मैं किसे चीज तै ना डरया करूं। अर गाम समाज आगे आदमी नै डरना पड़ जा है। इब तेरे भी परिवार है अर मेरे भी परिवार है, ना तो नरसिंह नै कदे डरना नहीं सीख्या था। जिस बात का तन्नै डर है ना, वो तेरा डर कोनी, तेरी सब तै बड्डी कमजोरी है। अर उस कमजोरी के कारण तू आज आड़ै बैठा है। मान लिया, तन्नै परिवार बढ़िया मिल रहा है, पर मन्नै के मिल्या? ना परिवार बढ़िया, ना आदमी बढ़िया, ना पैसा, कुछ भी कोन्या। मन्नै बेरा मैं क्यूकर उड़ै जिंदगी काट रही हूँ अपनी, अर तन्नै मेरे बारे में कुछ भी ना सोची। तन्नै मैं हमेशा अपना मान्या करता, अर आज उसे की मारी उरै आके बैठ्या हूँ। ना तो मन्नै बेरा है अक तू किस परिवार में है अर मैं किस में हूँ। मैं याए चाहूँ हूँ, जो जिंदगी मैं जीण लाग रहा हूँ ना, तू भी वाए जिंदगी जीवे, कदे दुख नहीं पावै अपनी जिंदगी में। और क्यां की जरूरत हो तो मन्नै बता दिए। अर हाँ, एक चीज और, इब तै आगे तेरे गाम में नहीं आया जागा मेरे पै। हाँ, क्यों आवैगा? इब तो धोली डाढ़ी होगी, बूढ़ा हो गया। गाम समाज नू कहगा ना, अक के करता हांडै है। ठीक सै, कोना, आड़ै मत ना आइए, और कितै बुलाऊंगी। हाँ, तू बता दिए जिसी बात। चलो। हाँ, ठीक है, जा। हे भगवान, कर दिया नाश। इब और नहीं ल्यावैगा, नुकसान करण पर ही जा है। कड़ै गया बेरा कोना जाके। या तो फेर उतर गई। कित पड़्या सै बेरा नी। रेखा ए, के खू गया तेरा? देखियो पड़्या, मधु ती काल न्यू कही थी, अक पोचा मार दिए, पोचे भी टोह टोह के मारने पड़ेंगे मन्नै। देखिए माँ, ये फर्श धोण तै पहले ये धोने पड़ेंगे। ए, तू पोचा नै रोवै सै, यो देख, नुकसान पर नुकसान होण लाग रहा है। न्यू बता, सीमट पड़ी है के? थोड़ी इसका घोल मार दूं, या आड़ै कड़ै चिप जाएगी। सीमट तै ना चप्या करै माँ यो, किसी बात कहण लाग रही सै? तो फिर चून मार दूं घोल कै नै। ए माँ, निरी बावली ए मारेगी तू भी, यो चून तै भी ना इसकै वेल्डिंग होती होगी। वा कितै करवा के ल्याणी पड़ेगी। क्यां खातर ठा री माँ इसनै? अरे, या लिकड़ गई इसमें ती। अरे, तेरे बाबू नै तो चाहिए होगी, नई ल्याणी पड़ेगी ना तो। आज के लिकड़ रही है फिर? इसे टोटा मरा है के? बाहर का आदमी आवै, पीणिया को के देखेगा? फूक दे नहीं खाने। अरे, नू तो नई पड़ी है, के बिगड़ रहा है? पुरानी होती है तेरे दादे की। आवैगा, उसनै तलवा दे तू। कबाड़ में दिया कर पुरानी चीज, दादा लाई है या। और कबाड़ में भी के जागी, काठ की सादी तो या। ठीक है। टांड पे फका दे इसनै, उड़ै तो चली जागी। पीसे आले आदमी सां, जमा इसा काम कर रखा, तो 44 सेर नंगड़ हो हम। पैसा आला आदमी है, मेरे आगे तो कम तै कम झूठ ना बोले। न्यू कह के ल्याया था, राणी बणा के राखूंगा, नौकरानी बणा के छोड़ दी तन्नै मैं। बहू तो काम कराया करै घर का, माँ नै होगे सारी उम्र करते। और सुन, तेरे पै ना बणदा ना, थोड़े से दिन की बात सै, मधु नै ब्याह दिया है एक बारी, मधु का ब्याह पाछै ना काम वाली भी लगवा दूंगा। मधु कौन सा काम करे है? मेरे तो सारे हाथां की मेहंदी कासण धो धो के उतरी सै। अरे काम तो ना करती, 2 मिनट लगावेगी कंधियाणी। अब बहू आगी तो इन्नै काम वाली लगवा ली, मार बेबे करया करती जिब कदे नहीं सुनवाई करी। ए बेटी, दो काम मैं फालतू करवा दूं। यो माणस देख किस तरह भूंडा मुंह कर रहा है, जणू आपकी माँ का दाग दुआ का आया सै, कदे तो सुथरा मुंह राख्या करे। काम तो इसा हो रहा है माँ, जणू बाबू की उधार वाली कापी खूगी हो। किमे जवाब ए कोन दिया, देख किस तरह लिकड़ गया। एक काम करो भाई, पल्ली पाली बिछा ल्यो, बैठ जा आड़ै। रूस रहे हो तो बता दे, सारा कुणबा लाग के नै मनावां तन्नै। रूस कोनी रह्या, बीपी लो हो रह्या बाबू का, समझ माँ, तू ऊपर तै और परेशान करण लाग रही सै तू। इसका बीपी ठीक कोनी हो भाई, इसका खातर तो नून चीनी का घोल तैयार राख्या करो, वो प्याई जाओ बस। माँ, क्यों गैल लाग रही मेरे बाबू के? मैं के गेल पड़ रही सूं? किमे बोलां तो जवाब कोन देंदा, पूछूं ए सूं। यो पूछण का तरीका तेरा, आराम तै पूछ ले। बेबे, मेरा तो बोले इसा सै, इब कड़ै गेर के आऊं इसनै। ये तू बाबू तै पूछ ले नै, देख ले किसा मुंह कर रह्या है, तो वर्ल्ड कप हारया हो। के सदमा सै बाबू, बता तो दे। बोली होगी, और किमे बाकी हुआ भी कह ल्यो। रोटियां की और बता दे, खाओगा कोनी खाओ? रोटी तो जी खाऊं ना, जी थारे लेक्चर बंद हो, सेक राखी हो तो घाल ले दो टूक। ल्याऊं सूं घाल के नै, मांगे मुंह का। ले मेरे भी घाल ले दे माँ रोटी तो। बाबू, हाँ, के बात होगी? तन्नै बेरा है, इननै इतनी मेहनत ना सुना ले, माँ बेटा की इनकी रोटी हजम हो सै। ना बाबू, बात तो है जरूर किमे, तू बतांदा कोनी मेरे ती। अपनी बेटी ते भी लकोगा के? लकोण आली किमे बात हो तो लकोऊं, बस मैं तो न्यू चिंता में रहूं हूँ। अगर एक बार हाथ पीले कर दियो ना, तो मेरी ये टेंशन खत्म हो जाए, और मेरे क्यां की टेंशन कोनी। बेरा ना बाबू, मेरा मन ना मानता, मन्ने इसा लागे है जरूर कोई बात है जो तन्ने भीतरे भीतर खाण लाग रही है। तो बेटा, तन्ने मेरा बेरा है ना, मन्ने आज तक तेरे तै कोई बात लकोई जो इब लकोऊंगा। बस मेरे तो चिंता या है, अक तेरे हाथ जल्दी पीले हो जाए ना, बढ़िया घर बार मिल जाए, फिर मेरे सारे दिन सुथरे हो जाएंगे, फिर क्यां की भड़क ना रहेगी। तन्ने रोटी राटी खाई है कि ना? ना, तेरे बिना मैं रोटी खाया करूँ? चल तो दोनों खावांगे, इब घाल ल्यावै तेरी माँ, फिर खा के रोटी और अपनी पढ़ाई पे ध्यान दे दिए, ठीक सै? ठीक है। किसे चीज की जरूरत हो तो मेरे तै बता दिए। ठीक है। ठीक सै? आ जा। हाँ, चल, तो आ। सारे काम मन्ने करने पड़े सै, झाड़ू पोछा। हांडण का ठिकाणा कोनी, के बेरा कड़े जा रही, कड़े कोनी जा रही। कोई आ लाग्या था घर में। आ गई? हाँ, आ गई। कित जा रही थी? हर काम तेरे तै बता के करूंगी के? मैं कित तै आऊं, कित तै जाऊं? और तू बूझण आला कौन होवै है? अरे मैं तेरा लोग सूं, मैं तो तन्ने बतानी पड़ेगी। कड़े जावै सै, कड़े आवै सै, कुएं लिकड़ी थी, भेद सै तेरा? जो दिखा है ना पाइप पर, तेरी जाम तार दूंगा, मिनट एक लागेगी। अच्छा, मार के दिखा, मार के दिखा, हाथ लगा, दो आंगली तो भिड़ा दे तू मेरे। अरे इतने लुगाई बेरा लाग जाएगा। अरे लुगाई का मार दिया, भीत का मार दिया, ये तो नकटी हो रही सै। नकटी मैं नहीं, नकटा तू हो रहा है। और मेरे ते जबान लड़ाने की कोई जरूरत नहीं है, बता दिए तेरे ते। देख, ये हो गया माँ? देख लिया कुकर दंगा लड़ रहे हैं, बाहर भी आवाज आंदी होगी। तेरी तो किते जाती कोना, हैं? तू इसी नौबत क्यों खड़ी करया करे, मन्ने दंगा हालना पड़े? अरे घर के तीन किल्ले थे, हैं, वो तन्ने माल ने दुआ दिए, हैं, सारे जने काम कर ले ना, माल ने देने की जरूरत को थी ना। सारे कौन? के कहना चाहो तू? मैं माटी में माटी होऊंगी और वो भी तेरे गैला। मैं भी खड़ा हूँ रे। तन्ने शीशे में जड़वा दूं, हैं, आरती तार लूंगा। सोनू, इन्हें चुप कर ले, ना तो अच्छी बात नहीं होगी, बता दिए मैंने। सारी उम्र माँ तेरे पै चुप होया हो बाबू, तो मैं करूं। इन्हें भौंकण दे ना, इसकी तो आदत है भौंकण की। और तू ले, जी से ले, गिणन दे एक बार। माँ मेरे तै भी गिण के देगी कहीं भी। अच्छा, तू ले। ना, थोड़े। हाँ, ये क्यों बोल लगा? पैसे मिल गया भाई, पैसे तू तो राजी हो गया। पैसे मिलने की के बात, इसने जरूरत है और औलाद ने जरूरत हो गया, म्हारा हक कोनी के इन रुपये देण का? खुद ने कदे चौन्नी दी हो ना, तो बेरा लागे। पंजी दी कदे काढ़ के, ले बेटा, किमे जरूरत हो तो ले आइए। बेटा, मैं कोनी। अरे, इतने खर्चे ना करया करें। खर्चे? क्यों? मैं नहीं करूंगा तो कौन करेगा? और कोई जाम रखा इस घर में? देख के चाल लियो, महंगाई कितनी हो रही है, देख लियो। अरे, जब या तो उम्र सै इसकी खर्चे करण की, खेलण खाण की, है, इस समय ना करेगा और म्हारी उम्र में आके खेले कूदेगा के यो? तू नाश करी घर का, देख ली चाहे वैसा है। फालतू ना बोल जाइए। बाबू। ये नाश की लड़ाई है या तेरी मेरी? देख, सारी चीज खटा जाएंगी। मेरा आगे मेरी माँ तै किमे ना कहा कर। माँ बेटा मन्ने छेत दो गोसा की डाला रे। वो दिन मन्ना ले आवे कि हमने छेतना पड़े तू। तू नू बता दे ना, के बिजनेस करे तू, के कमाई करे, पीसे कित तै ले, नू बता दे मन्ने। अरे मेरे को तो 100 रुपये कोनी, तू गड्डी ले रही सै। तन्ने पड़े पड़े ना टूक मिल जाए ना तो खा के ना और मुंह बंद करके और आंख मीच के और सो जाया कर बस। इस तै फालतू नू मत सोचा कर, ये रुपये कित तै आए, क्यों ल्याई, कड़े तै ल्याई, यो हक तन्ने ना है। और ना मन्ने तेरे ते यो कदे हक दिया। मेरे पास पीसे कोनी ना, कित तै ल्याई सै? सच में सच बता दे, ठीक कहूँ सूं तन्ने। तन्ने बतावेगी मेरी या जूती। करड़े काम हो रहे हैं भाई, घर में के चाल है, हमने तो भेद कोन्या। ठीक सै, जिसा करेगी नू सा ए भरेगी, सारे दिन आगे आ जाएंगे तेरे, और रोगी फिर। इसकी या मजाक करने की आदत कोन जा। बता, ऊपर तो राम गरजन लाग रहा है, डर न्यारा लागे मन्ने तो। कित रह गया? के था यो? के था? आँख तो खोल के चाले कोनी। तन्ने मैं क्या नहीं दिखूं था? बकवास करने की जरूरत नहीं है। इब कालजा लिकड़ जांदा मेरा तो। कड़े जा निकल के, धरती में तो पड़ा हाँ। मैं ठा लूँ हाँ। हाँ, तू तो चाहवे नू है, मैं मर जाऊं और तेरे ते मेरा पांडा छूट जा। या चाहत मेरी इब्बे कोनी। किसे भी आदमी तै बूझ लिए, ब्याह तै पहले कोई नू नहीं चाहंदा अक या इस तै मेरा पांडा छूट जा। ये तो ब्याह के 4-5 साल हो जा ना, फिर आदमी ने नू हो जा है अक छूट जाए कुकरे पांडा इस तै। देख कुकर बोलण लाग रहा है, शर्म नहीं आंदी कती भी। और मन्ने एक बात बता, तू तो नू कहवै है, मैं गरीब सूं, मैं नू सूं, मैं नू सूं। तेरे लत्त्यां नै देख के कोई तन्नै गरीब ना बतावै। हाँ तो? हाँ तो, तू बता के है? गरीब क्यां तै हूँ? तन्नै बेरा मेरी माँ कितना करै है? हैं? के करै इसा वा? उस्से नै पाळ्या हूँ मैं। सिलाई ले, बुनाई ले, कढ़ाई ले, लोगां के घरां में कासण जा जा के मांजे हैं। अर गरीबी मेरे में क्यूँ झलकैगी? मेरी माँ के दामण में झलकै है। उसनै देखिए कदे, फेर तन्नै बेरा पाटैगा अक कितने गरीब थे हम। रहण दे, घणी बात ना मारै। तेरी या गरीबी मेरे ऊपर ए दिखै है। जब मन्नै क्याहें चीज की जरूरत हो ना, जब तेरी जेब खाली मिल्या करै। जेब तो मेरी भी खाली है। मेरा तो भाई धोखा ए लग गया यो। 200 रुपये दिए थे मेरी माँ नै, अक जा बेटा किमे खा पी लिए। बेरा ना कड़ै पड़ गए, कितनी मेहनत तै कमाए थे उसनै। कर दे फेर तेरी माँ धोरै फोन। ओहो, वा कड़ै तै देगी बेचारी, उसका तो गरीबी में दामण पाट्या पड़्या है। बात सुण ले, चाहे किसे मजाक कर ले, मेरी माँ के बदली नहीं सुणूंगा एक भी बात। हिंदी में बता दी है। हाँ, तो मैं तो नुए तो मन्नै कै बार कह राखी यार, तू ना बोल्या कर। ले है घुमा फिरा के मेरी माँ पै आ ज्यागी। सॉरी। सॉरी ठीक है, रुपये कोनी मेरे पे। मैं दूँ? मेरे तै कोन देणे, आगे दे लिए। ठीक सै, तो चाल। खामखा में माँ का नाम लेण लाग गी। पापा, पड़ जांगी मैं। तन्नै ना बेरा था किसे नै पीसे कड़ै धरे हैं? तो मन्नै के बेरा था? तन्नै बेरा था। और साथ ही साथ बता, थारे घरां पहुंचाए हैं ना? देख ले माँ, मेरे ऊपर झूठे इल्जाम लगाण लाग रहा। मैं रुपयां का के करूं थी? तो के हो गया? कड़ै गए रुपये? मन्नै के बेरा माँ, मैं अब एक एक रुपया इस पे मांगू सूं। के बात होगी? क्यों रोळा मचा राख्या घर में? पैसे धरे थे, काढ के ना आपके घरां पहुंचा दिए लाग्गै, पाए कोनी, मन्नै देखे ही वे। के बात भाई, तन्नै बहू तै पूछी, मेरे तै पूछी सै? अक किमे और सोच रह्या है, इसे चौधरण बणावै सै घर की। चौधरण होण आली कौण सी बात सै बाबू? हिसाब किताब तो देखणा ही पड़ेगा। ट्रैक्टर लेणा था मन्नै, कड़ै खोए नै पीसे। मैं कित कहूं थी, तेरी सूं, मन्नै ना ठा ए रुपये। अरे मेरे तै पूछ लिया, मैं ले गया था रुपये। तो घर में क्यों रोळा करवा रखा था फिर? तेरे तै पूछ ले। तो फिर सैं कड़ै पीसे इब? तो फिर आग लायो, पहले रोळे करण लाग रहे, मेरे तै पूछी इसने। तो मेरे पे मांग लेंदा बाबू, पीसे की जरूरत थी तो। अच्छा रे, इब मन्नै किमे काम होगा तो तेरे आगै हाथ फैलाऊं, ले बेटा पैसे दिए, अपणा काम करके आऊंगा। तू मेरा बाप सै, मैं तेरा बाप सूं, मेरे पे हिसाब मांगण लग गया आज तू। तो हिसाब तो इब तक मांग्या ही कोन सै, कितने पीसे आवैं हैं, कड़ै जावैं हैं, के करो हो? इस घर का जमा उठ मटीला ठाण नै हो रह्या सै। अर आज ना तो काल संभालणा तो इसे नै सै, संभाल लेगा? मैं जोड़ जोड़ के छक लिया माँ, आगै ए कोनी आंदा इस घर का, तो बेरा कोनी कड़ै जा सै, के आवै सै, के नहीं, कोई साधन भी कोन जुड़्या आज ती। कोई बात ना बेटा, इब पाछै लेणा देणा तू ए करेगा, इसकी के तसल्ली सै? आज सै, तड़कै कोन्या, बेरा पाट्टै माणस का। ये तो ठीक बोल रहे सै, 50,000 रुपये तो साल का ठेका हो सै खेतां का, फड़ाइए, 8 लाख रुपये बैठे सै, नुए ना बेरा पड़ता, जा कड़ै सै, जा बेटे को पसली करी तो गड्डी में तो, नई गड्डी में तो पीसे घट रहे थे। फिर सारे मन्नै घटा राखे सै, इस ढूंढ में भी तो लागते होंगे। तो रुपये तो थारे हाथ में रहे, लेणा देणा थाम ही करो सो, हमनै तो बेरा कोनी। तो तू बणा लाग रही नई पंचायतण इसनै। जै इसी ए बात है ना माँ, मेरे हाथ में देवो चार्ज, जै एक भी रुपया न्यून तै न्यून हो जाता है। छोरी ब्याहण की हो रही है, बाबू की बैंक की कापी देखी थी, एक भी रुपया कोनी, क्यूकर ठाओगे छोरी नै घर तै? देख ले इबे, मेरे तो खाते भी चेक होण लाग गए। के बात है, मैं उड़ा के आऊं के सारे रुपयां नै? थम किमे कोना करते, सारा खर्चा ए मैं करूं सूं। तू कोन उड़ांदा बाबू पीस्यां नै, अपणा आप तो उड़ै म्हारे पीसे तो, पाँख लाग रही सै। अर या छोरी नी ब्याही नै, कुछ दिन में या भी उड़ेगी, ब्याहण की हो रही है, माड़ी मोटी शर्म कर ले। मैं तो एक एक रुपया जोड़ूं सूं, घर में पांदा ए कोनी, न कड़ै जा सै। मेरी माँ नै पूछूं, इसनै पूछूं, किसनै पूछूं, बताइए। किसे तै किमे ना पूछणी, आज के बाद जो लेणा देणा है ना, तू करेगा अर या बहू करेगी। अर इब भी बता दिए, कोई मांगता हो तो किमे पीसे दे ली। बाबू। क्या हो गया माँ? कुछ ना बेटा, के हो था? वो तो क्या ना था, तन्नै तो एकला टाइम मिलदे ही माथा पकड़ के बैठ जाएगी। किमे बात सै मन्नै बता दे। के बताऊं बेटा, मन्नै बेरा है तू मन्नै किन दुखां तै पाल्या। इब तू ए तो एक आस सै, तन्नै देख ल्यूं हूँ जी नै ठंडक पा जा है। ना तो बस तन्नै बेरा है मेरी जिंदगी क्यूकर कटण लाग रही। मन्नै के बेरा माँ, मन्नै तो सब किमे सही लागै है, सही घर है, सही जिंदगी कटण लाग रही है। तू तो खामखा टेंशन राखै है। और जब फिर भी तू नहीं मानै ना, तो मेरा तो एक ए समझ में आवै है। तेरे खातर एक बहू ल्या दूं, फिर ना तेरी टेंशन वा ले लिया करेगी। और किमे थोड़ी बहुत बचेगी ना, उसनै फिर मैं सुलट लिया करूँगा। क्यों, मेरे तो आज तक नू समझ में आई ए ना है, कितनी एक बड़ी टेंशन ले रही है तू। बेटा, बहू के हथेली पे धरी है, अक ठा कै नै ले आया? हथेली पे है, और बता। के बात कहे तू? कित सै वा? बताई तो थी माँ तेरे तै पहले भी। अच्छा, वा है के? हाँ, और उससे तो ब्याह करूँगा माँ मैं। बेटा, बहुत अच्छी बात सै, कम तै कम तन्नै तो खुशी मिल जाएगी जिंदगी में। अर तू बदल मत जाइए, कदे बहू आंते अर तू बहू का गुलाम हो जा अर माँ नै भूल जा। आजकल की बहू तन्नै बेरा ना किसी आवै हैं, माँ तै एक मिनट में दूर कर दे हैं अर बेटे भी उसे हो जाए हैं फिर। किसी बात करै माँ तू, तन्नै तेरे बेटे पे भरोसा कोनी? बेटा। ना तो वा इसी और ना मैं और जिसा, समझ गई? ठीक सै तो फिर तू नुकर बात कर ले उसतै। उसतै के बात करनी माँ, बात तो उसके घर क्यां तै करनी है। मानेंगे तो ठीक सै, ना मानेंगे तो फिर तन्नै बेरा है, जो चीज मन्नै पसंद आ जाया करै, उसनै के मैं छोड़्या करूँ, हर हाल में लेकर आया करूँ। के बात है? के हो गया? तो पूरी तैयार होकर आ गई, बैग भी ठा ली। ये बैग में किमे ले भी रही है, खाली ए सै। तन्नै सारी हाण मजाक भावै के? कदे सीरियस भी हो लिया कर। भाभी तै नू ए कह कै आई हूँ, फेयरवेल में जाऊँ। वा तो ठीक सै, फिर एक बार और सोच ले। सोच ली। अगर तू कोर्ट मैरिज करण नै तैयार है, तो मेरे भी कोई दिक्कत कोन्या, क्योंकि ना तो मैं मेरे बाबू पर बोझ बनना चाहती, ना किसे और पे। मेरे पे बनेगी बस, और किसे पे क्यां नै बनेगी तू। हाँ, मोटा है भाई इस बोझ नै, हमने तो भी सदा टोटा खाया। मैं टोटा हूँ? ना, आगे जाके बेरा पाटा तू के है। चाल इब, पंडित तै बात कर राखी है। या तुलसी तो जमा ए सूख गई। माँ! ओ बाबू! हाँ? करवा देगी इसी तिसी। के हो गया रे? समझाया करता, माँ घर का नहीं ध्यान दे ले, पर तेरा तो ध्यान बाहर बाहर था। तो इसा क्या होया भी होगा? हाँ, वहाँ सत्यानाशन खप्पर भरणी मधु माला घाले खड़ी सै, मंदिर में ब्याह कर लिया बाज के। के कहण लाग मुंह दिखाण जोगे कोनी रे, ठीक करण लाग रहा सूं। तो तेरा दिमाग चाल लिया के, कॉलेज में जा रही सवेरे की वा? हाँ, जब तो तड़के ही मेरे पै साड़ी मांग के लेगी है, पिंक कलर की। न्यू बोली, "भाभी, मेरी तो कॉलेज में पार्टी है, साड़ी दे दे।" मन्ने के बेरा या पार्टी मनावै सै वा। अर बाबू भी नू कह कॉलेज में जा रही सै वा, किते को पाड़े पड़े वा, सात का पाड़ा पढ़ दिया ना, फेरे ले लिए सात है। फिर तू के जोखे ले था, तू चल्या नहीं जा, कि तन्नै बेरा पाट रहा था तो। कि चल्या जाऊंगा, हैं? 112 फोन कर दे, 2 मिनट में और जिप्सी मेरे पां लटक दे जा रे। हांडर फिर ये जमानत करवान दी। तेरे ती कहा करता बाबू, देख ले को छोरा, कर दे इसका ब्याह, कदे सुनी कोन तने। इतना डर लागे सै तने, तो मेरे लटक जाएंगे पां, मैं देखूंगा दिखा। जाओ तम भी, तम क्यां ती आड़े रह गए? के करूंगा मैं जाके, छोरियां की चाल आजकल, किमे सुनवाई कोनी अगर छोरी आले की, जुकर वा कहेगी नू मानेंगे पुलिस आले भी। फिर न्यू हाथ पै हाथ धरे बैठा रहेगा, जाना तो तन्ने भी चाहिए, भाई सै उसका। मन्ने क्यों उलझेड़ा में घेरा खामखा में, भाभी तो तू भी है, तू चली जा ने। मैं तो को जांदी ना जब तू ही नहीं जाता तो। फिर मन्ने इसी तिसी करी सै, जिसे करेंगे सुसरे उसे भर लेंगे, भाग गए पाछे ढल गया गए। ओए कुंगर, यो के काम कर दिया तने? इसे बात का डर था, यो एक काम कर दिया तने। किसने बता दी बाबू तेरे तै? तेरा तो मुंह फूटा फूटा का मेरा और फुड़वा दी गेली। किमे शर्म लिहाज सै कोन्या? आयो मोहल्ला तो डुबे लिया, तन्ने भी तेरे माँ बाप की नाक कटा दी के? बाबू, घरां जाके बोल लिए, और मंदिर में भी क्यों जुलूस तारे है? अरे किस मुंह तै गाम में बड़ेगा, नू बता दे, लोग नू ही भजा के ले आया सै। इसे मुंह तै बड़ूंगा बाबू, और किसे मुंह तै क्यों बड़ूंगा? यो के करया बेटा तने? बाबू, मन्ने वो ही करया है जिसतै तन्ने किसे के भी ताने सुणन की कोई जरूरत ना है। अर इसने भी क्यां का लोभ कोनी, तन्ने कुछ ना जोड़ना पड़े इब। यो काम मैं बता के भी कर सकूं थी धूम धड़ाके तै, पर तेरे पे बोझ बण के के मिल जा यार मन्ने? कुछ भी बेटा, एक बार म्हारे तै कह के तो देखां, इब गाम में बदनामी होगी, हम खुद ही करा द्यां तेरा ब्याह इसते। आप राजी सो जी, फेर बदनामी किमे ना हो, ले इब गला मिल ल्यांगे आप ही। चौधरी साहब, बाळकां की खुशी थी, इनने कर लिया, मेरे कोई इतराज कोनी। इनका जीवन सै, मन्ने भी छोरा टोहणा पड़ा, इब अपनी पसंद तै कर लिया, तो मेरे कोई दिक्कत कोनी, ना मेरे कोई गिला शिकवा बेटा इस बात का, अक तन्ने ब्याह कर लिया। हाँ, एक चीज का ध्यान राखियो, मेरे जीवन का आधार मेरी एक या छोरी है, इस खातर अगर मैं झुक सकूं हूं ना, तो क्याहें नै झुका भी सकूं हूं। बस हाथ जोड़ के या ही विनती करूं हूं, मेरी छोरी नै कदे तकलीफ मतना दियो, इसनै खुश राखियो बस। अरे, यो तो भला आदमी सै रे, भला आदमी सै यो। जी, यो छोरा तो कोनी कहो मेरा, या बात मैं कहूंगा, आपकी बेटी नै कोई दुख नहीं होगा। और हमने चाहिए भी के जी, बाळकां की खुशी में ही म्हारी खुशी। इनका जीवन है, इन्हें व्यतीत करना है, अच्छा खुशी खुशी करेंगे। जिंदा खुश रहिए बेटा, कदे भी उलाहणा मतना लाइए, अक मन्ने इनके आगे नाड़ झुकाणी पड़े। आज तो मैं तेरा बाप नहीं, यो तेरा बाप सै, इज्जत राखिए म्हारी बेटा, ठीक? ठीक सै लाडो, दाऊ रहिए। हाँ माँ, ध्यान राखिए मेरे बाबू का। किसी बात की चिंता ना करो जी आप। चाल इब। सुणै सै के? हाँ। कड़ै गई तावली, ल्या ना पाणी पूणी। देख तेरा लाडला गढ़ जीत के ल्याया है। तन्ने भी तैयारी कर रखी थी के? और बेरा नहीं था? नू के देखै बाबू, तेरे तै कोनी बताई थी बस। तेरा बेरा था मन्ने, बीच में भांजी मारा। बस इब चुप हो जाओ। और शुभ काम हो ना तो ये जबान ना लड़ाया करें। फिर भेज्या क्यों था बाबू? तू तो एक और ना हो जा। मन्ने तो करवा लिया आरता, एक वो हो गया, उससे मैं दुखी हो रहा हूँ। चुप हो जा तै इब। सोण सामण आडा बोलना। सारे की एक बात थी, मेरे तै छुपा रखी थी। डट जा, क्या कर? नू बिना मुंह बंद ना हो तेरा। चल बेटी, आ जा तू भी। तू खड़्या रहिए उड़ै। ये तो हाणा ए पड़ेगा, न्यारा कड़ै चालूंगा मैं। हो लिया नाश तो होणा था ए। इतनी ना आया। हाँ बोल, क्या खातर बुलाया? के बात है? आज तो परणा खोल के बात करे है। यो परणा तो मन्ने इब ताईं किसे कारण तै बांध राख्या था, आज वो कारण मेरा पूरा हो गया है। मन्ने भय यो था, अक कदे मेरी करतूतां का किसे नै बेरा पाट जा अर मेरी छोरी का ब्याह ना हो, वा बदनाम हो जा, किसे के लायक ना रहे। इब मेरा वो भय लिकड़ गया है। छोरी सुथरे घर में ब्याही गई है। इब नरसिंह नै ना तो किसे तै डरण की जरूरत अर ना किसे का भय। तू के सोचै है? मन्ने तू रुपया खातर बुलाया है? मन्ने तू रुपया ती ना बुलाया। अरे मन्ने रुपया की जरूरत भी कोन्या। जो एक एक आंसू मन्ने बहाए हैं ना, बस इब उनका हिसाब लेण का टाइम आ गया। किस चीज का हिसाब ले तू? इब उम्र ढळ रही सै, परिवार तेरे भी सै, और जो मेरा और तेरा रिश्ता था ना, उसकी किमे शर्म कर ले। उम्र का तकाजा है यो, भूल जा इब सब क्याहें नै। भूल रही हूँ मैं तो, पर इब काम इसा करणा है कि तेरे सारी जिंदगी में याद आऊँ। मन्ने जो करया था ना, उसमें तेरी कदर थी इस दिल में, और इब तेरे पर जो हो ना, वो कर लिए, मेरे किमे फर्क कोनी पड़े। वो तो टाइम बतावैगा। बेमतलब मेरे गेल ना पड़े, मेरे पेट मत धोरै, बता दिया तेरे ती। तेरे तो पेट में आराम ए कोनी होंदा, तेरी बेबे भाजी है जब का। के मतलब हो रहा यो? तेरी भाजी थी साल भर पहले, मैं बता। मेरी बेबे रेस में भाजी थी, जो छोरा लेके ना भाजी। उसमें किमे फर्क कोनी मानता तू। 10 मलंग बाज रहे थे, गलत देखे थे मैंने टीवी में, बकवास कर। ओ मेंटल, वो गोल्ड मेडल लेके आई थी। अरे तो फिर क्या हो गया, तेरी गोल्ड मेडल ले आई है तो? माला तो म्हाली ने भी घलवाई है। हे भगवान, कितना गंदा माणस है यो, अपनी बेबे के बारे में क्यूकर बोलण लाग रहा सै? यो मेरी छाती में घा करे, मेरा पहले पेट में दर्द हो रहा है, अपेंडिक्स उठ रही मेरा, तन्ने बेरा सै। किते अपेंडिक्स का दर्द कोनी हो रहा तेरे, मन्ने बेरा क्यां का दर्द हो रहा तेरे। एक बात बता, जब तो तू न्यू कह्या करता, मेरा बाबू के हाथ में चार्ज, मैं तेरी शॉपिंग कड़े तै करवाऊं, इब तो तेरे हाथ में सारा चार्ज। चाल, शॉपिंग करवा के ल्या। ये ढूंढ ने बेच दूं के? आग ला दूं? आग लगाने की कौन सी बात होगी? तड़के ने बालक भी होंगे, पढ़ाई लिखाई भी करवानी सै, समझ में आई बात है? सब संस्कार देने हैं, अच्छा गुरुकुल में छोड़ने हैं। अरे तो वो बात पाछे की है, फिलहाल तो देख मैं सुथरी लागूंगी ओढ़ी पहरी, तेरी ये बहू कहेंगे, "हरीश की बहू देख कितनी सुथरी है।" चाल ना, दिवा ले मैं। मैं बताऊं तन्ने, जितनी भी आफत हो ना, वो सुथरी हो, तू बतेरी बड़ी आफत सै। रहण दे और सुथरी लागण अच्छा, इतना मैं आफत लागण लागी, हैं? जब तू न्यू कह्या करता, "मधु ने डग लेण दे, डग लेण दे इसने।" ऐ, वो भी डगी, तेरा बाबू भी डग गया, मतलब, आज चौधर छोड़ दी उसने। ऐ, इब भी तन्ने मैं आफत लागूं। आफत ए सै तू, रुई ल्या दे, मेरे कानां में घाल लूंगा मैं। क्यों सर में दर्द कर दिया तन्ने? कान भी चीसण लागे, पेट तो दुखै ए था। कितने बहाने बना ले, छोड़ूं कोनी आज तो पैंडा तेरा। चाल, दिवा के ल्या। चाल खड़ी हो, कफन और ले लिए एक। अरे बेहूदी लुगाई, मेरा तो जी लिकड़न हो रहा पेट का दर्द में, तन्ने शॉपिंग भावै सै। चाल, एक साड़ी और ले आऊंगी, बैठ कर रो लूंगी ना पहर के, कह दूंगी, "जांदा जांदा मरदा मरदा ये दिवा गया था।" चल। मेरे कौन सी तू रोवेगी? ताळ मार दूंगी जब झूठे आंसू तब आवेंगी। तेरे तो न्यू माल ठा जाएगा ना, न्यू मानने सारा सब में तेरा ही सै। ये पैर ने छोड़ दे, भूंडा लागे है। माँ, वो मैं न्यू कहूँ थी, मैं घरां जा आऊँ के, कई दिन हो गए ना। घरां जा आऊँ? काम कौन करेगा आड़े? हैं? तेरी माँ का लोग करेगा के? सोच भी ना लिए घरां जाण की। इस घर में ना पत्ता भी हल्ला ना, तो मेरी मर्जी तै हल्ला है। और तू घरां जाण की बात कर रही है? हाँ तो माँ, मैं आपकी मर्जी ते जाऊंगी, जब भी तो आप तै पूछूं हूँ। तो मेरी मर्जी है ना जाणा। सुण गी, अक कान में बोलूं, और एक बात और कान खोल के सुन ले, जे तेरे घरक्यां ने इस घर में पैर भी टेक दिया ना, तो पैर उनके कटेंगे और नाड़ तेरी कटेगी। समझ गई? तो माँ, या कौन सी बात हुई? घरां तो मैं जाऊंगी। जाओगी? जबान लड़ाओ मेरे आगे, हैं? जबान लड़ाओगी मेरे आगे तू? सोनू! सोनू! माँ, इसमें हाँ माँ। या काल की आई होड़ी मेरे आगे जबान लड़ावे है। न्यू कह मैं घरां जाऊंगी, अर मैं न्यू कहूं बेटा मेरे पाए में दर्द हो रहा है, घर में काम कौन करेगा? उल्टी सुल्टी बोला है, तेरे तो सब उम्र का काम सै, पाए में दर्द होने का। देख। माँ, मैं उल्टी कड़े बोली हूँ? चुप हो जा। देख, इब्बे भी कितनी जबान चलण लाग रही है। मन्ने ब्याह तै पहले ही कही थी, अक मैं सारी चीज बर्दाश्त कर सकूं हूँ। मेरी माँ आगे जबान लड़ाओगी, वा बर्दाश्त कोनी होवे। पर असल बात तो बेरा के माँ, इसने न्यू सोच ली, बूढ़ी लुगाई है, किमे कह दे इसतै, या के कर सके है। पर या न्यू भूल गई, अक एक बेटा जरूर कर सके है। मन्ने सच में ऐसा कुछ भी ना कहा। मन्ने तो बस न्यू कही थी, मैं घरां जा आऊँ कुछ दिन, बहुत दिन हो गए, बाबू हर की याद आवत। हे भगवान, देख, क्यूकर दिन धोले झूठ बोलण लाग रही है बेटा, कितनी झूठी। माँ, तू न्यू ना करे, तेरा बीपी वापी हो जाएगा। बेटा, मैं तो मर जाऊं ना जब ठीक सै, ये दिन तो ना देखने पड़े मन्ने। बैठ जा, तू बैठ जा। सोनू, क्या कर मारे भाई? अरे, इसके लक्षण है मार खान के। फिर क्या कह दी? के? क्या तेरी बात कह सको हो? मारा जरूरी सै के? तन्ने न्यू बेरा इसने के करया है? के गोली मार दी इसने? बता दे। ना बाबू, मेरे तै बात करे, के प्यार तै बात करूं? हैं? अरे प्यार करया था तदे ब्याह करके ले आया हूँ। चवन्नी कोनी ले राखी इनके बाप पै मन्ने। फिर तू खाल क्यों उतारे सै इसकी? खाल तो मैं तार ए लूंगा। और आज आखिरी दिन है तेरा, दोबारा मेरे तै यो मौका ना दे दिए, अगर जिंदा रहना चाहो तो। आराम तै बात कर ले। कुड़ते बंगनारी कड़े? हाँ, फांडण है, तेरा के हो रहा, तू बता दे। देख ले बेटा, इसकी भी जबान चालण लाग गई। जरूर इसने इसके कान भरे हैं, जब या घरां जाण की कहती होगी। अरे सारा काम करे घर का, और माँ बाप तै मिल आओगी तो के दिक्कत आ रही है? बेच कोनी रखी अगले ने? अरे ऐसा अच्छा आदमी सै, देवता बरगा वो, हाथ जोड़े थे मेरे आगे, न्यू बोले मेरी बेटी दुखी नहीं होनी चाहिए ओड़े। मैं बेशक दुखी हो जाऊं, यो ही चाहूं ना तू मेरे गोड्डे में, तन्ने बेरा ना कितना दर्द रवे है। किते बिजली कोनी पड़े तेरे पे, मैं छोड़ के आऊंगा बस स्टैंड पे। तू चले जा, बढ़िया रहेगा, घणी होगी है। ए बेटी, तेरा बैग तैयार कर ले, चल बेटी। बात सुन ले, चली बेशक जाइए, पर एक बात याद राख लिए, मेरे घर नै नहीं। के कोनी तेरे घर नै, मन्नै ही बता दे। छोड़ आ जा। छोड़ आ। जा। धक्के ना मारे, धोल कोन उठेगा, भीत में काट दूंगा। जा। जा। बाबू, माँ। मधु, तू अड़े क्यूकर? सुणे है? हाँ। भाई। बाहर काढ दे इसने। मरया तेरा भाई तेरे नाम का। भाई, नू ना बोले। क्यां तै ना बोलूं नू? किस मुंह तै उरै आई है तू? माड़ी मोटी शर्म आई तन्नै? गाम गुआंढ में मुंह उठा के चलण जोगे कोन छोड़े तन्नै हम। अर आज भाई की याद आगी। देखे के खड़ी खड़ी। मधु, तन्नै कती शर्म नी आई, हैं? कती इज्जत बेच खाई तन्नै म्हारी। बेशरम। चुप हो जा रेखा, के कहण लाग रही है? घर है इसका, आओगी। घर इसका उस दिन खत्म हो गया था जिस दिन या पां ठा के गई थी। वा नू कहूँ, फालतू नहीं बोलेगी। माँ, फालतू तू बोलण लाग रही है। छोरा, चुप हो जाइए उरे। घर सै इसका, जितना हक तेरा सै ना, उतना इसका है। पराई ना है या। पराई तो इसने इज्जत कर दी म्हारी। आज तन्नै अपनी लागै है बाबू या। किस मुंह तै इसने गले लगाण लाग रह्या सै? इस तै आच्छा मेरी नाड़ तार दे तू। खबरदार सै, जो और फालतू बोल गया एक शब्द भी, नाड़ तारते हाणी मैं बाहर नहीं लाऊंगा। भूल जाएगा कि तू मेरी औलाद सै। चल जा उरे तै। चल, इनकै तो एक औलाद सै, तू कोन है इनका जाम्या होड़ा। हाँ, या एक ए सै म्हारै तो। दो दिन पहले या भूल गई कि तेरा भाई भी है, आज तू भूल जा बाबू कि तेरा औलाद भी है। हाँ, थारे लखण सै ना। फिर रो क्यों बेटा तू? के बात, तूने किमे कही है किसे ने? वो बाबू। बिठा तो लो छोरी ने, बैठ के बात कर लेंगे। किमे चाह पाणी तो पी लेण दे। चल बेटी। आ जा बेटा। चल। ये बता बेटा, के बात सै? वो किमे कहवै तो नहीं सै? ना बाबू, कोई किमे ना कहंदा। तेरी सासू ठीक सै? फिर तेरी शिकल देख के मन्नै लागता कोन्या कि तू उठै खुश सै। वे जै किमे मांगते मुंगते हो ना, तो मेरे तै बता दिए, घबराइए मतना, दे दूंगा मैं। ना बाबू, इसी कोई बात कोनी। वो तो मैं घणे दिन में आई हूँ ना माँ, ज्यांतै। देख, मैं कितना अभागा, कितने दिन हो गए तेरे ब्याह में, मेरे पाँ तेरे घर में नहीं पड़ते। कदे तेरी सासू नाराज ना हो। ना बाबू, कोई नाराज कोनी, अर खुश हूँ मैं। बस ठीक सै, कोई बात कोनी। तो इबके गेहूं लिकड़ जाएंगे ना, फिर मैं चक्कर मारूंगा उठै, मैं आऊंगा इबके। ना बाबू, तू ना आ जाइए, उनने या बात कही है, तेरे घर का उड़ै कोई नहीं बड़ना चाहिए। या कौन सी बात हुई भाई, कोई नहीं बड़ना चाहिए? बाबू, तू मेरी खुशी खातर इतना नहीं कर सकता? मन्ने मिलना होगा, मैं आ जाऊंगी खुद, तू अड्डे पे लेण आ जाइए मन्ने। मन्ने एक बात बता ना, मेरी बेटी तो उनने घर में राख राखी, और मैं उठै आऊं तो मेरे तो दिक्कत। फिर कोई बात कोनी बेटा, मन्ने सब तै प्यारी तेरी खुशी है, तू खुश है ना, मैं भी उसे ढाल खुश हूँ। बस चुप हो जा, रो मत। थम बतला ल्यो इतने, मैं चाह पाणी बना ल्याऊँ। उसका तो बेरा ही निरभाग का, किसी को प्याऊंगी, रो ना। हाँ, बना ले। अर तेरा जी करे ना, जिद आ जाया कर, ठीक? अर ना जी लागे, जिद आ जा, तेरा घर सै यो बावली, अर रोया नहीं करे। के करण लाग रही है? बर्तन धोऊं। वो कित जा रही है? भीतर ही सै। बुलाओ ना एक बार, हाँ। अरे से, अरे तेरा बाबू बोल रहा है, एक बार। हाँ माँ। हाँ बाबू। हाँ भाई, थमने छोरी का ख्याल भी सै अक जमा ए मरी समझ ली वा। भाण नै एक भाई पै भरोसा होया करे, उसकी आस करया करे भाण, अक मेरा भाई सै। अर थमने रे, वा जमा ए मरी समझ ली। समझ गया बाबू मैं, तू के कहणा चाहवै है। जरूरत तो पड़ेगी ना म्हारी, कर्म भी तो इसे कर राखे थे, जिसे करेगी उसे भर लेगी। अर थम रहे रे, भाई की क्यां में जरूरत है? थम ला रहे थे उन्हें छाती के, ला लो। हम उसके आगे न पाछे, म्हारे लेखे तो किमे होंदा हो। हाँ, हाँ, तू क्यां नै आगे पाछे होगा भाई? मानूं हूँ, उस छोरी पे गलती होई है, और उस गलती पर वा एकली कसूरवार कोनी। किते न किते उसने जो कदम उठाया है ना, उसमें हाथ थारा भी सै। और थम के सोचो, वा खुश थी इस रिश्ते तै? उसके भी सपने थे, उसके भी चाह था, मैं भी लोगां की ढाल, मेरी भी बारात आवे, मेरी भी खुशियां मिले। पर थारे जो विचार थे ना उसके प्रति, कदे मन्ने टॉर्चर करो थे पैसा खातर, कदे उसने, जिद उसने यो कदम ठाया था। अर तू के कहे, हम मर गए? ठीक सै, उस खातर मर गए होगे। मर तो थम उसे दिन गए थे, जिस दिन उसकी आंखां के आगे थम मेरी बेइज्जती करया करते। और जिस घर में बड्डा का मान सम्मान नहीं होंदा ना, उस घर में छोटे गलती करया ही करे। तेरा कसूर ना बेटा, और किस पागल ने समझाऊं मैं, जिसमें थोड़ा बहुत दिमाग हो, उसने समझांदा सुथरा भी लागूं। और जाओ, जी लो अपनी जिंदगी। मेरी बेटी किसे के भरोसे कोनी, मैं जीऊं ही बस। के बात बेटी, आज तो बहुत खुश है? हाँ माँ, वो आज आपके बेटे का जन्मदिन है ना, तो मैं न्यू ए सोचूं थी के बनाऊं। ओ, मैं तो भूल ए गई थी, आज मेरे बेटे का जन्मदिन है और तेरे याद है, तू ज्यादा ही खुश है। मेरे होते हुए तू खुश है, अरे एक सासू के होते हुए अर बहू के आंखां में पाणी कोन्या। मेरे तो बर्दाश्त तै बाहर है या चीज। माँ। ना, ना, तू डरे ना, मैं थोड़ा ना तेरे हाथ लगाऊंगी, मैं तो बस तन्ने अपनी पावर दिखाऊंगी। बेटा सोनू, अरे सोनू। माँ। क्यों माँ? माँ। बेटा रे, मेरा मारा धक्का दे, मार जाके लागी सूं। बेटा रे, तम रोळा ना करो, मन्ने तो अनाथ आश्रम में, वृद्धाश्रम में छोड़्या किते। मन्ने काढ दे तू आड़े, मैं कोना जी सकती, या तो चंडाल बहू सै। पर तू लड़ाई ना करे बेटा, तू हाथ ना ठाइए बेटा, इसके मारिए ना बस। बेटा, मैंने कुछ कोनी करया। ये तो मारना चाहो मेरी माँ ने, हैं? ला, ला हाथ मेरे आगे। बेटा, मत ना मार। बेटा, मैं तो इसके पाँव पकड़ के, माँ, इसके पाँव ना पकड़ो माँ, इसके तो घेटी भींच के मार दे रे। बेटा रे, मन्ने तो दो टूक खाणे हैं, मैं तो एक पाँव धो धो के पी लूंगी, तू मन्ने मार। बेटा, रहण दे। बेटा, रहण दे। कुछ कोनी। बेटा, रहण दे। हैं? ला मेरी माँ का जान है। ला। बेटा, रहण दे तू। माँ, तू झूठ क्यां तै बोलण लाग रही है? बेटा, मैं तो ना टूक तेरे आगे। बेटा, तू रहण दे। या फेर कदे मन्ने किमे कह दे, मैं तो रहण दे। फंड, मन्ने नू नहीं सोची थी, तू फंड भी दिखा देगी। मन्ने कुछ कोनी। और क्या करेगी तू? हाँ? मेरी माँ का मारा है और फिर उसने झूठी बतावा है। बेटा, तू रहण दे ना, मन्ने मार। बेटा, ये किते तो टूट फूट जाएगी बेटा। बेटा, तू रहण दे। एक आध और मार। बेटा, आवाज ना आई। एक आध और मार दे ना बेटा, तसल्ली मिलना मन्ने। बेर बेर खड़ा दिए हरामजादी ने। डर गई? रो है, घणे मारे है ना। मेरे ते क्यों डरे? मन्ने तेरे मारे हैं? इब तेरे प्यार में कमी थी, सोनू ने जाते हाथ ठा दिया। तो प्यार ना करती मेरे बेटे ते, है ना? जाते मारे उसने तेरे। देख, घणा दुख हो रहा है ना तन्ने? घणा दुख हो रहा है ना? तू एकली क्यों दुखी हो रही है तू? हैं? इस दुख का भागीदार एक नै और बना ले ने। तेरा बाबू भी तो सै, हैं? उस ते दुख का साझा कर ले। ला, फोन मिलाऊंगी मैं, हैं? देख। यो नंबर, ये तो पुष्पा माँ का नंबर है। हेलो, हाँ चौधरी साहब, आपकी बेटी आड़ै बहुत दुखी है। हाँ, बात कराऊँ आपकी? लो, बात करो। बाबू। हाँ चौधरी साहब, के करूँ? घणी ए दुखी है, पर म्हारी खातिरदारी में कोई कमी नहीं पाओगी। हम तो आपने शिकायत का थोड़ा सा भी मौका कोना देवां। हाँ। आ गया सोनू। देख नै, के के दिन देखणे पड़ेंगे मन्नै तो। मेरे तो कुछ समझ में ना आता। के हो गया माँ? होता के, अपणे बाबू धोरै फोन करया है इसने। तो बाबू के करेगा? बाबू, इतनी बड़ी बड़ी हाँकी है उसने तो, और हाँकी के, और कर दिया तो वो काम। न्यू बोल्या, तू चिंता ना करे, तू एक बार घर नै आ जा, फिर मैं उन्नै दिन में तारे दिखा दूंगा। इतनी बड़ी बड़ी बात करी है बेटा, मैं तो डर गई। के बेरा के होता, के कर देगा वो। अर न्यू और कह था, अक आधा तो हिस्सा लूंगा जमीन जायदाद में तै, अर तलाक करवा दूंगा फिर, अर फिर न्यू कह तेरा दूसरा ब्याह करवा दूंगा। तू न्यू देख नै बेटा, ये गाल में, समाज में, गाम में मेरी के इज्जत रह जाएगी? मैं क्यूकर लिकड़ूंगी बाहर? तू न्यू कर, तू मन्नै मार दे, यो दिन देखण तै पहले मन्नै मार दे तू। माँ। मार दे बेटा, मन्नै मार दे। इसा कुछ कोनी होवै, इसा मर कोनी रहा मैं। बेटा। यो दिन आओगा ना, उसतै पहले तो उसकी लाश सळिया में जळ लेगी। बेटा। उसका बाप नै तो अर्थी भी कोनी देखण दूं, गई कौन सी गाल में कती। तू क्या थी? तू रहण दे ना, तू क्यों इन पचड़िया में पड़ण लाग रहा है? मैं समझ गया, इसनै मैं जिसी समझा करता ना, उसी लुगाई कोनी। बेटा, मैं तो तेरी खुशी देखणा चाहूँ, पर के करूँ? बेटा, मैं हाथ जोड़ूँ हूँ, तू अपना रिश्ता खराब ना करे। तू ये मेरे पै कोनी रहा जा इसके गेल्या। अर ना मैं इसनै चैन तै जीण दूँ। इब तो जब तक या इस धरती पर आएगी ना, मैं घुट घुट जीऊंगा। बेटे, तू रो ना। इन अत्याचार करणा था ना, वो कर लिया। इब कोनी होण दूं मैं। तेरे बाप तै मन्नै हाथ जोड़ के कही थी, तेरी बेटी का आँखां में कदे आंसू कोनी आण दूं। ओ डाणे, के करवावैगा मेरे पै इस बाड़े में तू? अरे स्याणी, तन्नै सदा अच्छे काम करे सैं, उनका फल भगवान आज देवैगा तन्नै। अच्छे तो मैं सदा ए करती आई, पर तेरे समझ में आए, तेरी बुद्धि भ्रष्ट होई रह। अरे मेरे समझ में भी आ रही है, तेरे भी आ जाएगी। मेरे के समझ में आओगी? आई किमें समझ में? अक इस टाइम बाड़े में क्या खातर ले आया है? तू के सोचे थी? और जो तू करेगी, वो सब ठीक सै। तू के हो गया? आड़े? हाँ, पहले तू बुलाया करती, आज इसने बुलाया। फल मिलेगा तन्नै, मैं कहूँ था तन्नै, आज भगवान सबसे बड़ा प्रसाद देगा और तेरा स्वर्ग में साझा हो जाएगा। किसी बात करण लाग रहा, स्वर्ग में साझा? बात के है? के बात होगी? हाँ? अरे धोखेबाज, तन्नै मैं सदा धोखा में रख्या। इब तू तेरे छोरा घर उजाड़े के? तेरी कोनी चालण दूं। तू के सोचे थी? अक तू मेरी छोरी ने तंग करके तू अपनी जिंदगी चैन ते जी लेगी? अरे जित ताईं मेरे पे बात थी ने, मैं सारी ओट गया। अरे बालकां पे बात आगी तो मैं किसे का भी कोन्या हूँ। तू तो चीज के सै, आज तेरा यो आखिरी टाइम सै। और तू के सोचे है, मैं उसने छोड़ दूंगा जिसने मेरी बेटी पर हाथ ठाया है? अरे वो तो उसका सुहाग सै, और वो हाथ ठवाण आली तू सै। इस मारी पहले मारनी तू जरूरी थी। बस भाई नरसिंह, यो राज इसके गेल ही चल्या जागा। इसमें तेरी इज्जत बचगी, मेरी बचगी। इसी लुगाई का यो अंजाम होया करे।